जल्दी मिल जाए, रहा नहीं जाता। ओह कथों गा, ओह कथों गा, ओह कथों गा। नमस्कार, जय जोहार। बना के जंगल, लकड़ी पर। घमासान। बड़े रुख, अउ मैं यहाँ आके जंगल में देखत हव, लकड़ी बार, लकड़ी डोहारत डोहारत ये हालत हो गया सब। यार, नमस्कार संगवारी हो, हमन आए हन जंगल लकड़ी बर, लकड़ी ल सकेल डारे हन अभी, अउ हमन जाबो भेलवा खाए ला, भेलवा खाबो, आप मन ला दिखाबो काला कथे भेलवा, ओला कमेंट करके जरूर बताओ। तो आवन वीडियो में बने रहो संगवारी हो। चलो, तो दे हरे भेलवा रुख, भेलवा काला कथे संगवारी हो, जरूर बताओ, हमन भी दिखाबो आप मन ला। ए हरे लीला, मोर भतीजा, ए हा अब्बड़ पेड़ चढ़थे ददा, वहाँ टिप टिप में चघ जाथे अलकरहाच। इहीच ला चढ़ाथों मैं, बचपन से हमन एकर संग जाथन कहीं भी, त इहीच ला चढ़ाथों। अउ मैं हा खाल्हे डहरथों, अउ बिन बिन के खाथों। अरे, ये दे हरे भेलवा पेड़, एला कथे, एकर पान ला देखते रहो संगवारी हो। आप मन भी अगर कभी जाहू कहाँ तो, त एला देख के जान डार। तो संगवारी हो, ये दे, एकर फर हरे, ये दे। ये दे, ये दे, ओकर पाका वाला, ये दे। ये दे पाका वाला। हाँ, एक ठन अउ मिल गया संगवारी हो, ये दे। ये दे, देखो, ये दे। नजदीक नजदीक में हे, ये दे, अमर डालत हे। एकदम नजदीक में हे। एला हमन ह भूंज के खाबो। भूंज के खाना हे पेरा में, ओकर धुआं में भी नहीं रहना हे, ऐसे कथे। अब घाव हो जाथे तब ये हरे। उदल देथे। हाँ, एला कथे उदलना। ये दे सुक्खा वाला, एला कथे, ये बीजा ल निकालथे इसे, अउ एला चाव से। यह दे फूल दबा दीस। अकेला, अकेला। संगवारी हो, देख लो, ऊपर हे। थोड़ा मैं छोड़ दूँ। हाँ। ये देखो, ये मिल गया एक ठन अउ। ये दे अउ। ये देख, नजदीक नजदीक में फरे। कच्चा हे, ऐसे टाइप से दिखथे, दिखात हूँ ये दे। आप मन ला दिखात हूँ, कच्चा ऐसे टाइप से दिखही, अगर बीजा ऐसे रथे, जब पकथे ना, तब एला खाए जाथे। तो संगवारी हो, अभी यहाँ कच्चा कच्चा हे, त हमन जात हन अब मनमाने ढंग से भेलवा रूख। भेलवा हमन बचपन में बिकट खान, त याद आ गे संगवारी हो, जंगल आए हन त। अब देखत हन भेलवा रूख ला, कते करा मिलही, कते करा नहीं। ये संगवारी देखो, हमन इही तरफ आथन पान टोरे ला, पीछे तरफ देखत हन, इही तरफ आथन हमन ह गर्मी में पान टोरे ला। छत्तीसगढ़ में चार तेंदू बहुत फेमस हे, तो इही ला हमन ह जंगल जंगल खोज खोज के खाबो, ओकर बाद घर जाबो। आथे सुंघियाए असन रेंगत हे, आगू आगू जात हे, अउ इही ला जल्दी जल्दी दिखथे, तब मैं एला आगू आगू भेजत हूँ। कहीं घलो जल्दी देख डारथे हे। संगवारी हो, एला गोदा मन, चिरई गोदा मन आगू दिखथे। चिरई गोदा आगू दिखथे, अउ कहीं कुछ खाए वाए के जल्दी दिख जाथे। तब एला मैं आगू आगू रेंगत हूँ। तो संगवारी हो, हमन अभी आ गे हन। एला कथे हमर गांव के लंबा गुंडरा। तो हमन आ गे हन तरिया, एला कथे तरिया। इहाँ हमन ह गोदी माटी आथन कमाए ला। तो संगवारी हो, देखो, ये हरे तरिया, बढ़िया पानी हे, साफ सुथरा लगत हे, जंगल के किनारे हावे। ये देखो, चारों मुड़ा जंगल हे अउ बीच में तालाब हे। ये हरे बड़े तालाब हमर। चलो, मैं आप मन ला मस्त देखावत हूँ, देखत रहो, वीडियो में लगातार बने रहो। जे गिरे हन, वो तरफ के जंगल हरे। अब किनारे आ गे हन हमन ह, त बीच में तालाब हे। अरे हे लीला, ये तरफ से आत हे। एला कथे बड़े तरिया, अउ मैं ह छोटे तरिया ल देखात हूँ, जस्ट बगल में हे छोटे तरिया, दू ठन तरिया हे संगवारी हो। मैं देखाय बर जात हूँ आप मन ला छोटे तालाब, छोटे तालाब कथे एला। इहाँ चले हे बहुत साल गोदी माटी मनमाने ढंग से। ये देख हमन माटी फेंकन। ये देखो संगवारी हो, छोटे तालाब के नजारा, छोटे तालाब हरे। अउ जस्ट ये मेड़ के ऊपर हे बड़े तालाब, अउ ये हो गे छोटे तालाब। ये हरे बहुत पानी भर रथे, गर्मी भर रथे संगवारी हो यहाँ के पानी ह, काबर कि पेड़ पौधा लगे हे, त यहाँ पानी हमेशा बने रथे। तरिया घूमत घूमत ये दे फूल ला देख डारे, एला कथे परसा फूल, जेला हिंदी में पलास कथे। त हमर छत्तीसगढ़ में एक ठक गाना हे, सुनाओ। के फूल हा फागुन मा फूलथे, हे रानी तोर चेहरा नजर म झुलथे, हे रानी तोर चेहरा नजर म झुलथे। संगवारी हो, बसंत ऋतु के मौसम हे, बहुत अच्छा जोरदार नजारा, ठंडा ठंडा हवा चलत हे। जब बाहर प्रकृति के आनंद अलग रथे, जंगल झाड़ी जाबे, पर्वत पहाड़ नदिया, तो अलग ही आनंद आथे, सुकून मिलथे। प्रकृति के गोद हरे छत्तीसगढ़ में खेलत हमर गांव के एक सुंदर से नजारा, जेला आप मन ह देखत हो संगवारी हो। देखो, बढ़िया ठंडा ठंडा हवा चलत हे। आप मन भी कभी मूड अच्छा नहीं रहा है तो प्रकृति के गोद में एक बार जाके देखो, बहुत ही सुंदर लगथे। देखो संगवारी हो, ये देख खेलत हे लीला। बहुत खुश हे। देखो बढ़िया एक नंबर हवा चलत हे। हाँ। वाओ। संगवारी हो, अभी हमन ह मुंह धोबन तरिया में। ये चाचा हरे। हाथ में पूरा हाथ करिया करिया होगे, भेलवा खा हन ते। भेलवा भी खाए हन, लकड़ी भी डोहारे हन, हाथे सफा चिरा गे गो। अभी जहूँ मैं हा तरिया में मुंह धोला, क्या ठंडा ठंडा हे। बहुत गहरा हे। संगवारी हो, मैं उतरहूँ कहीं देखत, बस सीढ़िया नहीं मिलत हे, तो सर उतर जाऊँ का? खोजन देख के मोर पैंट चिरा गे, तो असली कुर्ता चिरा गे। चलो आप। अरे तो ओ ढाल कहाँ जाबे त? ये देकर वाला उतरना, चला। ये हम लोग घुस रही तैसे लागत हे संगवारी हो, मैं घुस रही तैसे लागत हे। ये तो मोर चप्पल हे पीछे। ओ, देखो, देखो संगवारी हो कैसे उतरत हे चाचा। बचपन के बचपन का प्यार कभी भूल नहीं जाना रे। देखो संगवारी हो, महू उतरत हो। ये देख रहा ना, ये देख, ये देख रहा, एक रहा, एक रहा, एक रहा। ये पत्थर करा जा, कौन तो मछली धरे, काफी खाना वाना खिले, और लकड़ी मछली, चलो, छोड़ देता हूँ। यहाँ तो शादी के दू ठा घर हे, ऊंचे ना। हाँ, मस्त ठंडा हे। नहाने में लागत हे, कपड़ा निकाल। अब धोवत हे लीला हा हाथ गोड़। मैं तो साफ सुथरा हो गया। ए दादा, ये तो गिर गे रिहिस गा। देख के बने। देखो तो कैसे पानी मस्त चमचमात हे। हाय। बहुत दिन हो गए संगवारी हो, घर में नहाने भी पानी का डर लागे। मोला पानी देख के मन मना ना, डुबके के मन करत हे, चुप चुप उथल पुथल करे के मन करत हे। पानी साफ हे ना, देखो इधर। तो ये बचपन के याद तो फिर दिला रहा है यार तू। डारा, चिरई जाम के डारा, जामुन, जामुन जेला कथो, ये ओकरे पान हरे। ये देख, इहाँ फलथे, शादी वादी मन में भी इही मन ल छाथे सब।